बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। उम्मीद करता हूँ आप तमाम नाजरीन और सामाईन खैर आफियत से होंगे। नाजरीन, इस वक्त जो एक बहुत बड़ी खबर सामने आ रही है, इस वक्त जो अमरीकी फेडरल ब्यूरो ऑफ इन्वेस्टिगेशन या FBI है, उसने एक ख़तरनाक वार्निंग जारी कर दी है, एक तंबीह अमेरिका के अंदर रहने वालों के लिए जारी कर दी है। क्या खबर है, इस पर भी बात करते चलेंगे। इसके साथ साथ अमेरिकी नेशनल सिक्योरिटी एडवाइज़र जेक सुलिवैन के कुछ बयानात सामने आ रहे हैं और ये बयानात फ़लस्तीन के हवाले से हैं, इस मामले के हवाले से हैं जो कि इस वक्त गज़ा के अंदर मामलात चल रहे हैं, इसके हवाले से, और इसके साथ साथ हमास के हवाले से भी कुछ बयानात हैं जो कि सामने आ रहे हैं। इस पर भी इस वीडियो में बात करते चलेंगे। इसके साथ साथ जो जंगबंदी का मामला है इस वक्त गज़ा के अंदर और उसके साथ साथ वेस्ट बैंक के अंदर भी अब ये मामला बढ़ता जा रहा है, इस पर अमरीकी CIA डायरेक्टर विलियम बर्न्स का जो बयान सामने आया है, इसको भी शामिल करते चलेंगे। तो अगर अब तक आपने हमारे इस चैनल पाक गोल्ड मीडिया को सब्सक्राइब नहीं किया तो इस चैनल को सब्सक्राइब कीजिए ताकि आने वाली तमाम वीडियोज़ आप तक पहुँच सकें। इस वीडियो को लाइक और शेयर करना मत भूलिए और कमेंट्स में अपनी कीमती आरा का इजहार ज़रूर कीजिएगा। जो FBI डायरेक्टर है उसका एक बड़ा हैरान कुन बयान सामने आ रहा है। There are foreign terrorist organizations calling for attack against us in a way that we have not seen in a long time. मुतनब्बे किया जा रहा है, तंबीह की जा रही है, वार्निंग दी जा रही है और ये वार्निंग सामने आई है। अब ये बयान FBI के डायरेक्टर की जानिब से, यानी अमरीकी FBI डायरेक्टर की जानिब से सामने आ रहा है और वो इस चीज़ की निशानदही कर रहा है, एक ऐसे हमले की निशानदही कर रहा है जो कि आने वाले वक्तों में अमेरिका पे हो सकता है। और इसका इंदिया ये दिया जा रहा है कि ऐसी बहुत सारी दहशतगर्द तंजीमें हैं जो एक ऐसा हमला प्लान कर रही हैं अमेरिका के ऊपर, जो कि अमेरिका ने काफ़ी वक्तों से नहीं देखा। यानी एक बहुत बड़ा प्लान है, एक ऐसे हमले का प्लान जो कि अमेरिका के ऊपर किया जाना है। अब ये चीज़ें वाज़ेह नहीं है कि ये हमला आया अमेरिका के अंदर किया जाएगा या फिर उन फ़ौजों पे किया जाएगा जो इस वक्त दूसरे ममालिक में सर्व कर रही हैं या दूसरे ममालिक में अपने जो है वो छोटे छोटे हेडक्वार्टर्स बना के बैठी हुई हैं, वहाँ पे किया जाएगा। तो एक चीज़ तो सामने आ चुकी है कि कुछ दहशतगर्द तंजीमें जो कि बाहरी फ़ॉरेन दहशतगर्द तंजीमें हैं जिनका इस वक्त अमेरिका के अंदर कोई वजूद मौजूद नहीं है, उनके ऊपर इल्ज़ाम लगाया जा रहा है कि वो कोई ऐसा हमला कर सकती हैं अमेरिका के ऊपर जो कि इन तमाम वक्तों में होने वाले हमलों से बहुत ज़्यादा ख़तरनाक और बड़ा हो सकता है। तो ये चीज़ भी इस वक्त सामने आ रही है और इस चीज़ के बारे में भी आगाह कर दिया गया है और तंबीह कर दी गई है, वार्न कर दिया गया है। अब इसके साथ साथ जो अमरीकी नेशनल सिक्योरिटी एडवाइज़र है जेक सुलिवान, उसकी जानिब से भी कुछ बयान सामने आ रहे हैं और वो बयान ये हैं, वी वर्क डेली टू रीच एन एग्रीमेंट दैट विल लीड टू द रिटर्न ऑफ द हॉस्टेजेस फ्रॉम गाजा एंड वी डू नॉट नो एनी इन्फॉर्मेशन अबाउट देम। अब अमरीकी कौमी सलामती मुशीर, जो कि जेक सुलिवान नामी एक मुशीर है अमरीकी कौमी सलामती का, गज़ा के अंदर इस वक्त जो कैदी महसूर हैं या वो तमाम कैदी जो कि तूफ़ान अल-अक़सा के आगाज़ के बाद हमास की जानिब से कैप्चर किए गए थे, उनके बारे में ये कह रहा है कि हम रोज़ाना कोशिश में लगे हुए हैं कि किसी तरह से एक एग्रीमेंट तक पहुंच जाएं और जितने भी हमारे इस वक्त हॉस्टेजेस या कैदी हमास के क़ैद में गज़ा में मौजूद हैं उनकी बाहिफाजत वापसी जो है उसको यकीनी बनाया जाए। लेकिन उसके आगे के जो जुमले हैं, वी डू नॉट नो एनी इन्फॉर्मेशन अबाउट देम। अब आप अंदाज़ा लगाइए कि अमेरिका जैसा मुल्क जो अपने आप को बहुत बड़ा सुपर पावर समझता है और हर चीज़ में मदाखलत करने में सबसे पहले आगे रहता है, अपनी एक बहुत भरपूर जो है वो इंटेलिजेंस एजेंसी भी रखता है CIA नामी, वो ये उसका नेशनल सिक्योरिटी एडवाइज़र ये कह रहा है कि हमें ये नहीं पता कि वो तमाम हॉस्टेजेस कहाँ हैं, उनके बारे में हमें कोई मालूमात नहीं है, आया वो ज़िंदा भी हैं या मर खप गए, क्या चीज़ें हैं उनके बारे में अब कुछ नहीं पता। तो ये इस वक्त हालात हैं कि हमास इतनी मजबूत और मुस्तहकम इस वक्त कैफियत रखती है गज़ा के अंदर कि इन कैदियों को गज़ा के अंदर ही छुपा के रखा हुआ है, लेकिन दुनिया की बेहतरीन इंटेलिजेंस एजेंसी जो है वो भी इसका सुराग लगाने में नाकाम है। तो ये एक चीज़ सामने आ रही है। दूसरी जानिब हमास हैज़ क्रिएटेड एन अनपैरेलल्ड बर्डन ऑन इसराइली मिलिट्री ऑपरेशंस। अब जैसे जैसे इस वक्त गज़ा के अंदर इसराइली मिलिट्री ऑपरेशंस या इसराइल के जो जारहाना इक़दामात हैं वो बढ़ रहे हैं, हमास उनके मुकाबले में जिस तरह की बेमिसाल कार्रवाइयाँ करती जा रही है वो, और ये तमाम कार्रवाइयाँ इन इसराइली ऑपरेशंस पे जिस तरह से बोझ बनती जा रही हैं, यानी अब
حماس کی کارروائیاں نمبرز بڑھتے جا رہے ہیں ان کارروائیوں کے، اور اس وقت جو غاصب صہیونی غزہ میں اپنے آپریشنز کر رہے ہیں ان کے اوپر ان حماس کی جو کارروائیاں ہیں یہ بے مثال بوجھ بنتی جا رہی ہیں۔ یعنی اب آپ یہ اندازہ لگائیے کہ اس وقت حماس کے بارے میں امریکی سیکیورٹی ایڈوائزر یہ کہنے پر مجبور ہے کہ حماس نے اسرائیل کے تمام ملٹری آپریشنز کے اوپر ایک بے مثال بوجھ پیدا کر دیا ہے۔ یعنی جتنی تمام کارروائیاں اس وقت اسرائیلی فوج غزہ میں کر رہا ہے اس کا کوئی خاطر خواہ نتیجہ نہیں نکل رہا، لیکن اس وقت جو حماس کا پریشر ہے نا وہ ان تمام کارروائیوں پہ غالب آتا جا رہا ہے، اور ایک بے مثال بوجھ ہے جو کہ اس وقت اسرائیلی فوج پہ بنتا جا رہا ہے۔ تو یہ ایک ایسی چیز ہے جس کو دشمن بھی ماننے پہ مجبور ہے کہ حماس کی جو کارروائیاں ہیں وہ ان تمام چیزوں سے قطع نظر کہ کس طرح سے اسرائیلی تباہی مچا رہے ہیں، آپریشنز کر رہے ہیں غزہ کے اندر، لیکن ابھی بھی پھر حماس کا جو پلڑا ہے وہ باہری ہے۔ تو یہ چیزیں اس وقت سامنے آ رہی ہیں۔ اس کے ساتھ ساتھ وی بلیو دیٹ دیر آر اسٹل 5 Americans detained in Gaza۔ اب ایک اور چیز بھی ہے کہ ان تمام قیدیوں میں جو کہ حماس کی جانب سے کیپچر کیے گئے تھے 7 اکتوبر کے واقعے کے بعد، ان میں ایسے 5 امریکی بھی موجود ہیں جو کہ اس وقت حماس کی قید میں ہیں اور اب تک آزاد نہیں ہوئے ہیں، اور ان کا بھی کچھ نہیں پتہ کہ وہ ہیں کہاں، زندہ بھی ہیں، مر گئے، کیا ہوا ان کا، کوئی انفارمیشن نہیں ہے۔ لیکن بس اتنا معلوم ہے کہ 5 امریکی ابھی بھی غزہ کے اندر حماس کی قید میں ہیں۔ اب اس کے ساتھ ساتھ جو CIA کا ڈائریکٹر ہے ولیم برنز، اس کا ایک بیان سامنے آ رہا ہے، اٹس ان ایوری ونز انٹرسٹ ٹو ریچ اے سیز فائر ایگریمنٹ ٹو کام دا سچویشن ان دا ویسٹ بینک اینڈ دا ریجن۔ اب کیفیت اس طرح ہے کہ ایک طرف تو جب بھی سیز فائر کی باتیں ہوتی تھیں، کوئی بھی ریزولوشن اقوام متحدہ میں پیش کی جاتی تھی، امریکہ وہ واحد ملک تھا جو سب سے پہلے اس کو ویٹو کرتا تھا، یعنی اس سیز فائر کی سب سے پہلی مخالفت امریکہ کی جانب سے سامنے آتی تھی۔ لیکن اب اپنے انٹرسٹ کے لیے جو ہے وہ یہ باتیں کی جا رہی ہیں کہ لوگوں کا انٹرسٹ بتایا جا رہا ہے کہ تمام لوگوں کے انٹرسٹ کے اندر یہ چیز ہے کہ ایک سیز فائر کا معاہدہ ہو، جنگ بندی کا معاہدہ ہو، جس کی وجہ سے ویسٹ بینک یعنی مغربی کنارے میں اور اس وقت غزہ کے جو معاملات ہیں ان کے اندر کچھ کمی آئے، ان کے معاملات سیٹل ہوں۔ تو یہ اس وقت CIA کا ڈائریکٹر ہے جو کہ اس کا بیان سامنے آ رہا ہے۔ اچھا، یہ وہی شخص ہے جس کے حالیہ کافی سارے دورے مشرق وسطیٰ میں لگتے رہے اور ان پیس پروسیس کے اندر اس کو شامل رکھا گیا۔ اب اس کا یہ بیان سامنے آنا جو ہے یہ بڑی اہمیت کا حامل ہے کہ اب امریکہ بھی اس بات پہ مجبور ہوتا جا رہا ہے کہ کسی طرح سے اس جنگ کے اونٹ کو ایک جانب بٹھا دیا جائے۔ یعنی اگر یہ پھر بپھرتا ہے تو پھر معاملہ جو ہے وہ بہت زیادہ خراب ہوگا۔ ایک جانب تو لبنان کا محاذ ویسے ہی بگڑتا جا رہا ہے، غزہ کا معاملہ ان سے سنبھل نہیں رہا، تو اب صرف ایک ہی حل ہے اس معاملے کا، وہ یہ ہے کہ کسی بھی طرح سے جنگ بندی کی جائے اور امداد کی رسائی فلسطینیوں تک پہنچے۔ تو یہ تھا اس وقت تک کا ہمارا خبرنامہ۔ امید کرتے ہیں آپ کو یہ خبریں اور خبرنامہ پسند آیا ہوگا۔ اپنی قیمتی آراء کا اظہار کمنٹس میں ضرور کیجیے گا۔ اس ویڈیو کو لائک اور شیئر کرنا مت بھولیے گا، اور ہمارا یہ چینل پاک گولڈ میڈیا، اس کو سبسکرائب بھی کرتے چلے جائیے گا۔ انشاءاللہ بہت جلد آپ سے ایک دوسری ویڈیو میں ملاقات ہوگی۔ اپنا بہت بہت خیال رکھیے گا۔ خدا حافظ و ناصر۔